एमा गे शक्ति चिके चाला आयो। एमा गे शक्ति चिके चाला आयो। जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। जय करम बाबा। जय करम बाबा। जय वीर बुद्धू। जय वीर बुद्धू। एमा गे शक्ति सवंग चिके। एमा गे शक्ति सवंग चिके। जय चाला आयो। एमा गे होरमम गे शक्ति चिके। जय चाला। होरमम पद यात्रा नू हापाम ओन इन्ती, हापाम ओन इन्ती, शक्ति खूँटा मुड़मा काला लगदम, अक्कुन होरमम एम दवले से पूजा नना लगदम, निंग्है ओक्कना अड्डा नू, एमना अड्डा नू बरअर की दर्शन नंजकम, एरर की शक्ति गही अनुभव नना लगदम। बीर बाबा ओन्टा भजन पाड़ा। जय चाला, जय बीर बाबा, एम होरमा, एम होरमा, धर्म यात्रा नू, एम इन्ना, एम इन्ना, पुरखारिन, आदिवासीरिन, आदिवासीरिन, जगबआ गे, जगबआ गे, ओथरदम, सरगा गही धरती ती, ए अमर कहे, ए बुद्धू बाबा, एमा गे शक्ति चिके, होरमा गे, आशीर्वाद चिके, जय बीर बाबा, जय बीर बाबा, शक्तिशाली, चिके, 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 तन मन नू, चिके, अम्म चिअर की, चिआ लगदम, चिआ लगदम, चिआ लगदम, दुख तकलीफ, सब कुछ लगे, शक्ति चिके, एमा शक्ति टेम्पा नू, शक्ति चिके, झंडा नू, शक्ति चिके, ए चाला आयो, धर्मे, बीर अम्म ती, एमा गे आशीर्वाद चिके, ओम चिआ लगदम, ओम चिआ लगदम, हे बीर बाबा, हे अमर शहीद बीर बाबा, निंग्है कृपा मंजा, निंग्है पद यात्रा नू, निंग्है अड्डा नू, अड्डा नू बरअर की शक्ति गही अनुभव नना लगदम, ओम चिआ लगदम, ओम चिआ लगदम, करके और होरमम गे आशीर्वाद चिके, और पद यात्रा गे आशीर्वाद चिके, शक्ति खूँटा मुड़मा नू, होरमर सोम शक्ति चिके, शक्ति चिके। जय चाला आयो, जय चाला आयो, जय बीर बाबा, जय बीर बाबा, जय बीर बाबा, जय बीर बाबा। दखन मिनखा सोचना और इन्ना ते मल्ला शक्ति वास्ता ते, है ना? खने मिनखा बढ़िया आशीर्वाद, है ना? इन्ना बहुत बहुत शक्ति है ना? जल्दी आवा, जल्दी आवा, शक्ति चला, चला। शक्ति चला, जल्दी आवा, जल्दी बरा। बीर बाबा की भजन मांगी दिन चल सकता है। तार तार की तरह बना तार पूरा। लक्कनय, अड़सा लक्कनय, इन्ना बीर बाबस हेद्दे, आरिन इन्ना पिंकी आयो, मंजू आयो, और इन्ना चितरंजन बाबस, और आस गही साथ साथ नू, आस गही एड़पन ता आयोन हूँ, एन जय धरम ननीन, हृदय दिल ती, अरा इन्ना 21 रोज गही प्रार्थना नू, 5 दिन गही यात्रा नू, इन्ना अड़सा लक्कनय, इन्ना जितना भी आर गही आगे पीछे मनर की बरआ लक्कनय, इन्ना आर गही सहयोग नू साथ चिअर की, ख़ेक्खा नू ख़ेक्खा मिलाबअर की, कदम नू कदम मिलाबअर की, आर गही हूँ आयो, इन्ना एका लेखे दुआ चिआ नेकान, इन्ना बीर बाबस एका लेखे इन्ना एख़ नना नेकान, तंग्है शक्तिन चिआ नेकान, इन्ना अंग्रेज परिया नू लड़ाई नन्दस, झारखंड राजिन बछाबाचस। अन्नु लेखे आर गही इन्ना ताकत चिच्चका रअदस। इन्ना उपास भी साथ में भी पाँच रोज की यात्रा चलरअर की बरआ लगी रई इन्ना पिंकी आयो और मंजू आयो और चितरंजन बाबा और सबिता आयो फिर इसन बरचकी रई। एन एंग्है तरली जो भी गलती मनो, नामे गुट्ठी ने होरमर थोड़ा गड़बड़ सड़बड़ मनी काली, एंग्है तरली क्षमा होएन। अरा एमा सोचना की जरूरत हिके। फिर तारा आयो रई, एर होरमर ती आशीर्वाद दवा, होरमा गही बग्गे चिआ बरचका रअनर, और बीर बाबा सार गही भी आशीर्वाद दवा चिआ नेका एन तंग्है आदि शक्तिन, नाम गही शक्तिन धर्मेस लेके चलरदस इन्ना, अन्ने लेखे नम्है बाबस मइय्याँ शक्ति रहचा, और बाबस आरिन नतगा किसी लगे भी धरती नू इन्ना ओन्दरका रअदस तंग्है सिरजन बिरजन अड्डा नू। एन्ने ती इतना नाम भाई बहिन रअदत, होरमर ती एन चाहदन बआ कि एन्ने लेखे होरमर गे दुआ और शक्ति मन्ना चाही। एन बअदन कि एन्ने तिम बअर की ओन्टे स्वागत भजन पिंकी आयो गही, और मंजू आयो गही, और सबिता आयो गही, और चितरंजन बाबस गही, एम भजन ओन्टे स्वागत भजन, और नम्है बीच नू एरा लगी रई नम्है लक्ष्मण बाबूस भी रअदस नम्है कलाकार, आसिन ने धन्यवाद चिअन, एंग्है तरली एरा की खुशी, जे गे नजर नू बरआ लगी रई, आर गही नामे होआ लगेन, रूसी अंचु मना इसन जो भी बरचका रअदर, आयंग गही रूप नू, धर्मेस गही रूप नू बरचका रअदर, होरमर ती एन धन्यवाद चिअदन, और एंग्है इज्जत ती एम स्वागत मना कादम पिंकी आयोन, और मंजू आयोन, और सबिता आयोन, और चितरंजन बाबासिन, और चितरंजन बाबस गही एड़पा ता भी आयो रई, नामेन बल्ला लगे। जय धर्मे। जेरगे चनती पिंकी आयो बरचा, गुचा बया पारी चगे का, आलो तो बया रे, गुचा बया पारी चगे का। बाबा सुमित्रा। बाबासिन, बाबासिन पहले। बाबासिन माला। बाबा सिंह। धीरे धीरे चलो। धीरे धीरे बारे, रासे रासे बारे। अच्छा, विचार कर लेता, विचार कर। जय धरम, जय चाला, जय सरना, जय सत धर्मे। नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मान, सन्नी कोहा, जीव जंतुन, एम मनवारिन सिरजन बिरजन ननर की कोसा, परदा। और इस समिति का अध्यक्ष पूजन उराँव और नम्है वीर बाबा के खानदान का वंशज रामधेनी उराँव, लक्ष्मी नारायण उराँव भगत, जितना भी रअनर होरमर ले बहुत बहुत धन्यवाद। एम्है चितरंजन बाबस गही अगुवाई नू हापामुनी ती पिंकी उराँव और मंजू उराँव, सबिता उराँव गही अगुवाई नू जे 21 दिन उपास ख़क्खरा और मुड़मा शक्ति स्थल नू ईर गही उपास तोड़रो। आ उपास तोड़ाई नम्है अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चितरंजन बाबस गही ख़ेक्खा ती उपास पियास तोड़ने वाला रई। तो नाम होरमत सिलागाईं धरती ती आशीर्वाद नेआ कि नाम रास्ता घाट जो भी अच्छे कंके रई आद हुरमी साइड मनो कालो और नम्है पैदल यात्रान सफल ननो। और नमन ई पद्दा ता समाज सेवी चिंतामणि भगत बहुत ही तरीका ती नमन स्वागत नंजा। अदिगे हूँ ढेर सारे बधाई चिअदन और चिंतामणिन एन बआ चाहोन कि सिलागाईं पद्दा ता जितना भी अयंग बंग रअनर, होरमारिन एन्नेम समाज की प्रति जागरूक नन्ना की काम ननके। निंग्है मइय्याँ जो बल रई, निंग्है मइय्याँ जो ताकत रई, अदिन नीन समाज नू एदना की काम ननके। काहे कि ख़ंदरका आलारिन जगवाना दिम नम्है काम हिके और समाज की प्रति जगो तभी नम्है हुरमी देश दुनिया बसरो। तो दाई चितरंजन बाबासिन बहुत बहुत धन्यवाद बओन एन। ई वीर बुद्धू भगत स्मारक स्थल अज्जु ती, नम्है स्मारक समिति अज्जु ती, नम्है जितना भी नीन इसन बरा की पूजा नंजकय, ई धरती पद्दा ता जितना भी देवी देवता रई, इया ता जितना भी शक्ति रई, जय बाबा। वीर बाबा, वीर बाबा। वीर बाबा। जय वीर बाबा। निंग्है लेखा। निंग्है लेखा। बल चिके। बल चिके। ताकत चिके। ताकत चिके। साहस चिके। साहस चिके। हिम्मत चिके। हिम्मत चिके। शक्ति चिके। जय चाला। जय चाला। जय वीर बाबा। जय। जय सिलगाय धरती। जय सिलगाय धरती। आपको थोड़ा सा 1 मिनट।